জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরো একটি নতুন দিনের নতুন তিথির এক বিশেষ পৌরাণিক মূলত মন্ত্রের আধ্যাত্মিকময় পর্বে আপনাদের সবাইকে জানাই বন্ধুরা স্বাগতম। আশা করছি আপনারা সকলে ভালো আছেন এবং সুস্থ আছেন। বন্ধুরা, আজ পবিত্র বুধবার। আজকের এই বুধবারের তিথিতে আমরা সকল সনাতনী হিন্দু ভাই বোনেরা মিলে আমরা শ্রবণ করব শ্রী শ্রী গৌরীপুত্র গণেশ মহারাজের এক অন্যতম মহাপবিত্রশীল মন্ত্র। বন্ধুরা, জীবনকে সুখ শান্তিতে ভরিয়ে তুলতে এবং সৌভাগ্য অর্জনের জন্য এই মন্ত্রটি রামবাণ ওষুধের মতো কাজ করবে। এমনকি জীবনের যে কোনো কঠিন পরিস্থিতি বা সমস্যা থেকে কিন্তু দ্রুত আপনারা মুক্তি পেয়ে যেতে পারবেন। তো বন্ধুরা, এই মন্ত্রটি কেবলই একটি শব্দধ্বনি নয়, এটি আপনাদের পাশাপাশি বা পার্শ্ববর্তী স্থান থেকে নেতিবাচকতা চিরতরে মুছে ফেলবে। কারণ আমরা প্রত্যেকেই জানি সিদ্ধিদাতা বাবা গণেশজি হলেন বিঘ্নহর্তা, যিনি আমাদের কাজের বা আমাদের সমস্ত দিক থেকে বিঘ্ন বাধা বিপত্তি দূর করে থাকেন। সেক্ষেত্রে বাধা বিপত্তি দূর করতে, সিদ্ধি এবং সৌভাগ্য প্রাপ্তি করতে জীবনে এই মন্ত্রটি আসুন আজকের এই বুধবারের পবিত্র প্রভাতে 108 বার শ্রবণ করুন আর দেখুন জীবনে অলৌকিকময় পরিবর্তন। যে কোনো কাজে উন্নতি ঘটবে, জীবনে অবিনশ্বর সমস্ত বাধা বিপত্তি সংকট থেকে আপনারা বেরিয়ে আসতে পারবেন। তো বন্ধুরা বলি, আজকের এই পর্বটি মনোগত হলে একটি লাইক দিয়ে কমেন্ট বক্সে লিখে যান জয় সিদ্ধিদাতা শ্রী বাবা গণেশজির জয়। ওম গঙ্গণেশায় নমঃ। আপনাদের সমস্ত বাধা বিপত্তি দূর হবে, মনস্কামনা খুব শীঘ্রই বাবার ইচ্ছায় পূর্ণ হবে। এছাড়াও একটি লাইক দিয়ে আমাদের এই চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে পাশে থাকতে ভুলবেন না। তো চলুন বন্ধুরা, এবারে আজকের এই পবিত্রময় যাত্রা শুরু করা যাক। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম শ্রী বিঘ্নেশ্বরায় নমঃ। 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 ওম শ্রী
विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री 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 विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री
विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री
विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री विघ्नेश्वराय नमः। ॐ श्री
विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः। ओम श्री विघ्नेश्वराय नमः।